महाराज की जय। बजरंगबली वीर हनुमान महाराज की जय। कृष्ण भगवान महाराज की जय। हा, देखो मारे भाइयो। हा। आजेरो कार्य असो छ, कैलासवासी, हा, रामचंद्र राठोड, वसोच कैलासवासी अंबुबाई रामचंद्र राठोड, येंदेना जातानी सहावी पुण्यतिथीरो आजेरो कार्य छ। छ बाबा। ओर सारू। हा। सारी दान। अनुदान। अनुदान। आणि रातभर रामनामेर भजन। राम नामेर भजन, राम नामेर भजन। भजन पूजन कुणाच्या घरी? भाग्यवानाच्या घरी। भाग्यवानाच्या घरी। हा। भाग्यवान बेटबेटा छ, याडी बापेरो पुण्य छ। अब सारी रात पण, सारी रात हम भजन लेना मेलचा टिपरू पाणी। देखो, आज पुण्य कसो छ। याडी बापेरो पुण्य लागे छ। बाल बच्चा जन्मेन आचे आणू लागे छ ना, शेवटेरो कार्य हनू देखेन मळे छ, देखेन। ओर सारू छो बेटा। कितनी बेटी? तीन बेटी, छो बेटा। हा। असो नऊ जणारो परिवार, नऊ खंड पृथ्वी कचो। हॅलो। नऊ द्वार कछ। ओर सारू अध्यस्थानी लातानी अन आज दाडीरो कार्यक्रम कररे छा भाई भाई। एक एक हिस्सो देनी, तेरवीरो देनी। तेरवी तो हेन चलेगी, हाई पुण्यतिथीरो कार्यक्रम छ ना ब्या। हा। पण पुण्यतिथी किदोज कोण? किदोज। राम कृष्ण हरी बोल रे भैया, राम कृष्ण हरी। राम कृष्ण हरी बोल रे भैया, राम कृष्ण हरी। म्हणणारे सकळ जाणे, तुटतील मायाजाळ. वा, वा, वा। मायाजाळ तोडताणी जाये सारू भगवानेरो नाम छ। हा, अच्छा, अच्छा। आपणेन मालम छ जपी तपी ऋषी मुनी लोक। वा। येज नामे तरगे। पाणीर माई पाषाण तरगो। हा। येज नामेती। वा रे वा। काळ जर धासतोणू नायक। येज नामे। येज नामे। येज नामेती। हा, वा। जय जय राम कृष्ण हरी राम। वा, वा, वा। काळ कनाई लटकेसी घरेम कोनी आलो। हा। ये नामेर माई शक्ती छ। हा। ये नामेर माई ताकद छ। वा, वा, वा। करताणी काळ दूर जावा, दूर जावा। कंसेरे सारू कृष्ण अवतार लीधो। हिरा, पूतना बाईरी दिती उकिदो। काला पीदो तो। कंसेरे सारू कृष्ण अवतार लीधो। बाई पूतनारो जरा कसो पीदो। दूध पीदो तो जरे भैले। राम नाम घेता वाया गेला, ऐसे कोणी ऐकिले का? हा। ये नामेती वाया कोई जावाळ कोनी। अरे वा। नाम अमर छ। हा। ये नामेम शक्ती छ, ये नामेम शक्ती छ। ओर सारू। काई कर बाबा? सेनकसेनी हाती। वा। हाई तरन जाये सारू। सावधान। क म्हणजे कणती छेनी, न म्हणजे नाही। हा। प म्हणजे परीच्या पलीकडे, ती म्हणजे सोहम परब्रह्म निज वस्तू छ। छ बाबा। आज ये जागे पर आई। हा। हा। भाणजो इजवा मेलो छा। अरे वा। आचे तराती भजन आपणेन सांभळेन मळ्याळो छा। हा वा। आज हमारो ज्योतिबा तांडेरो गुलाब भाऊजी बी आवगो छा। हा। आचे तराती आपणेन आज विषय चाले। चालेवाळो। सांभळेन मळेवाळो छ। भाग्यवान छ। पण इजू तारो आज नंगाळ रंदाव जको मार हासा बंद करो। हा। विषय जकोणी, विषय जकोणी पुण्यतिथीरो छ। हा। पण पुण्यतिथी किदोच कुण? किदो जा। ओ। ओ सड़के जा जकोणी गौंड गाम। काई कुणसो गाम छी? गवंड गाम। गवंड गाम। हा। खिरू नाईक तांडेर माई आज आपण पामण हेन आवगे। आवगे, आवगे, आवगे। आज दाडो पामणो सवारती पै। वा। तिसरे दाड। ओ सलके था एक जीव। पामणे समान छ, पामणे समान। शेतिया तो बोला रा जीव पामणो छ। शेतिया तो बोला रा जीव पामणो छ। काई करे भजन? शेती मीठो बोला रा जीव पामणो छ। शेती मीठो बोला रा जीव पामणो छ। शेती मीठो बोलेरो। हा। आचो बोलिया। साली मेती परमेती रिया। वा। हा। जको, हा, वरो नाम रे जाच। आणि एकांदी जर मनक्या जर तांडेर माई। हा। पण वरो कोई नाम काढच काई? ओ सारू। हा। ओ सारू केला नाम ब्या। हा। आता तीन दाडा रे रो मायरो था। आता तीन दाडा रे रो मायरो था। ओ सारू, मुट्ठी बांध के आया, हाथ पसार के जाएगा। हा। इरे ओळो कोनी मनक्या। जाणू लागच। जनाती जन्मेन आमेल छा वंदाड़ेती म बार बार कूछू। हा। वंदाड़ेती मरण लार छ। इजू वंदाड़ेती मरण आपणे लार छ। हा। का? आणि वेळ वेळेर, काळेर वेळेर माई आपण जको कचकच चबारे छा। हा। पछ आपण कुणसे दाड़ धोको हे जाय, केतु आयनी, वन बोलतू आयनी। ओपर विश्वास नाकतू आयनी, नाकतू जाय। ओर सारू आपणे हिशेन जको नाही। सात वार आमेले छा, आठवो वार हेवाळो कोनी। पछ मिना बदल जाय, साल बदल जाय। जेर सारू आपण जन्मेन आया जको एक दाड़ो खोटो जायरो, सुकेरो एक। पछ लार दाड़ कतरा रेगे? आता तीन दाड़ रेरो मायरो धाम। आता तीन दाड़ रेरो मायरो धाम। ओर सारू। हा। नाही, घरेर माई दुखावणू करन वाटच काई? कोनी। केरी तरी वाटे काई बा, मार घरेम दुखावणू करता नाही। सुखच आणू वाटच। चाली में सुखे माई रेणू वाटच। हा, दुखणं कोच वाटच। सुख, दुख काय वाटच? हा। ओर सारू। हा। सुख आणि दुःख दोई भाई। पाप आणि पुण्य। वा। आणि आपण दोई साग सवाळ काई। इजू महाराज केरो तो। ओर सारू। हा। सुख आणि दुःख दोई भाई। पछ दुःखेन चमकतानी सुख। हा। याडीर पेटेम रेगो, याडीर पेटेमा। ओर सारू केलागो, कृष्ण कन्हैया केलागो। सुका? हा। 16,108 नारीन केलागो म दुःख भोगरो छु। हा। राजा दशरथ। हा। तीन राणीला केलागो दुःख भोगरो छा। हा। आणि तू ये दुकेन चमकतानी याडीर पेटे माईती भार आरो कोनी, भार आरो जा। करण केर छा। हा। केळा माई बिछेली, नारळ मा पाणी रे। केळा माई बिछेली, नारळ पाणी रे। पोसेवाळेरी करणी, पोसेवाळेरी या। ओर सारू। हा। सुख केलागो, मन जन्मेन आयेर कोनी। हा। जना याडीन खूब त्रास हे लागो। एक जण जर आगाव डगर जाय तर 24 मिना सुख पेटेर माई रेगो। जना जन्मेन आरोज कोनी, आरोज कोनी। जना सुख केलागो। काई का? ए दुखेती डरे लागर मा। विश्रांती नाही कोठे, रात्रंदिवस तळ. पण संसारेर माई जर म्हणून तो दुःख छ. मनक्यान जर दुःख आवगो, साली म देवेरो नाम लेला छ. अन जतानी सुख छ, वतानी, वतानी कोई हार नी, कोई हार नाही. करतानी सुख दुखेर गाडी छ. हा. पाप पुण्येर जोडी छ. आणि ये संसारेर माई आपल्याला ये माईती खूप पर जायेर छ. ओर सारू भजन, ओर सारू जा. संसार, संसार काई कर रे तो. सेन मालम छ. आवडा को कोड्या जको माळो करछ. पण माळो तयार हेजाय बादेर माई स्वतः माळो करो करा, वो माळे माईती वोन भार निकळतो नी. जे तयार किदो, वोनच भार निकळतो नी. वो माई गुता ताणी सुकान आवडा को हे जाव छ. पण जे संसारेर माई. हा. संसार ई काही सोपा छेनी. छेनी. वो सारू केलागो. हा वा. ये संसारेर माई कूं रेर छा. हा वा. आणि कसे तराती वागेर छा, कसे तराती. तोन जलम मळो रे वारो, वारो, या बा कसो करो, करो. समुंदर छ। हा। एर माई सात वार छ। छ बाबा। एर माई चांदा सूर्या छ। हा। जो भी काई देखरे छा जको एर माई छ। जो जो माहिती आपणाशी ठरतो सांगावी इतराशी। शाणे करून सोडावे सकळ। आणि ये नाशिवंत देहेना खाये सारू काळ येळ। झपट मारे लागो, झपट मारे ना। लागो, लागो, ए मानी ओ माया तारी। लागो, ए मानी ओ माया। जीव म्हणून केरो छ, नको नको रे मनियो माया जाळे। नको नको रे मनियो माया जाळे। नको नको मना गुंतू माया जाळी। काळाच्या उडी पडे बा जेव्हा, ना तेव्हा माये बाप. सोडविना बंधू पाठीची बहीण, शेजेचे कामीन दूर राहे. वा रे वा. बंधू देशीचे चौधरी. अनेक सोयरे भले. तुका म्हणे तुला सोडविना कोणी, एका चक्रपाणी वाचोनी. एनज केमेले साधन नगरीमा, जे वेळेन सीता मातान मेले रेती, आपसेमा बोले लागवल। तो आपण आकी मिचन भजन करता, कोणसे कोपरा काई केरेच, कोण केरेच, आतीची सुद्धा ओळख लावू लागतो। आपण म्हणजे टाइम हेगीच, काई हेगीच, वो आपण ध्यान रेजा। मास्तरा सामने मास्तर के लोग राते घडी से करत। ठीक छ, हमें मुझे 5-10 मिनट कमी देन तो चाल जाओ।